नमस्कार संगवारी, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। संगवारी, आज के वीडियो में बात करबो बीए फाइनल ईयर अउ ले शुरू होगे मया के कहानी के दोनों फिल्म में कौन सा फिल्म रही सबसे आगे कमाई के मामला में। तो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा, चैनल में नया हवा त आप मन से हाथ जोड़ के निवेदन हा के चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। तो संगवारी हो, चला वीडियो ला स्टार्ट करथन। सबसे पहली बात करथन संगवारी हो बीए फाइनल ईयर के बारे में, जे कि संगवारी हो अभी रिलीज नहीं होए हे, लेकिन एकर संगवारी हो जो दर्शक मन इंतजार करत हवय, वो बहुत ज़्यादा बेसब्री से इंतजार करत हवय। संगवारी हो, आप मन जानत हव कि बीए फाइनल ईयर ला बनात हवय प्रणव झा जी हा, जे हा कि BA first year, BA second year, बेनाम बादशाह, डार्लिंग प्यार झुकता नहीं, ये सब फिल्म ला बनाए हवय, जो कि सब सुपरहिट ब्लॉकबस्टर मूवी हवय। तो संगवारी हो, एमा के मेन कलाकार मन हवय बीए फाइनल के मन कुरैशी अउ दीक्षा जायसवाल। संगवारी हो, फिल्म कब तक रिलीज होही, एकर त अभी कोई अनाउंसमेंट नहीं होय, लेकिन जब भी रिलीज होही, आप मन हमन के चैनल अपडेट मिल जाही। संगवारी हो, जबरदस्त कहानी हवय, जेमा के आप मन जानत हव कि एकर गाना अउ टीजर बस रिलीज होए हवय, अभी ट्रेलर भी रिलीज नहीं होए, लेकिन कब रिलीज होही, ये सब के जानकारी आप मन ला हमन के अगला वीडियो में जरूर मिल जाही। तो संगवारी हो, बात करथन फिल्म के कमाई के बारे में। तो संगवारी हो, जहाँ तक के फिल्म के हाइप दिखत हवय, बहुत जबरदस्त कलेक्शन करने वाला हवय संगवारी हो। जैसे कि आप मन जानत हव, एकमात्र ये ऐसे फिल्म हवय जे कि ले शुरू होगे मया के कहानी के रिकॉर्ड ला तोड़ सकत हवय। संगवारी हो, देखना बहुत जबरदस्त रही कि ये मूवी ह कब रिलीज होथे अउ ये मूवी ह कइसे कमाई करही अउ कतका ताबड़तोड़ कमाई करही। संगवारी हो, आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नहीं, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन भी मन कुरैशी अउ दीक्षा जायसवाल के जोड़ी ल बड़े पर्दा में देखना चाहत हव धन नहीं तेला। संगवारी हो, जैसे भी ये फिल्म के बारे में कोई नया अपडेट आही, आप मन ला हमन के चैनल में जानकारी हमन जरूर प्राप्त कर देबो। तो संगवारी हो, बात करथन दूसरा फिल्म, जेकर नाम हवय ले शुरू होगे मया के कहानी, जेमा के कलाकार म संगवारी हो आप मन ला दिखे रिहिस हवय अमलेश नागेश अउ इल्शा घोष। संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हवं, ये फिल्म ला डायरेक्ट करे हवय सतीश जैन जी, आप मन सब जानत होहा अउ आप मन सब ये मूवी ला देख भी चुके होहा, जे कि संगवारी हो छत्तीसगढ़ के हर बड़े से बड़े रिकॉर्ड तोड़ के एकदम अजूबा कर दे हवय छत्तीसगढ़ी फिल्म सिनेमा म। संगवारी हो, फिल्म के कहानी भी जबरदस्त है, हालांकि फिल्म के लास्ट के कहानी से कुछ दर्शक मन खुश नहीं है, लेकिन संगवारी हो, जे हिसाब से अगर गणित लगा के देखा जाए कानूनी हिसाब से, तो मूवी के कहानी में कोई गलती नहीं है। तो संगवारी हो, आप मन ये मूवी देखे हवा धन नहीं तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ कि आप मन ये मूवी कैसे लगे हवा तेला। आप मन ल बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये फिल्म के कमाई के बारे में सबसे पहला नंबर 1 में आ चुके हवा। एकर रिकॉर्ड ला अभी तक कोई नहीं तोड़ सके है। अउ हो सकत है बीए फाइनल ईयर ह ये मूवी के रिकॉर्ड ला तोड़ सकत हवय, अभी तो कुछ कहा नहीं जा सका, काबर कि जे हिसाब से बीए फाइनल ईयर के पहला सॉन्ग रिलीज किए गए हवय, टीजर रिलीज किए गए हवय, वो सब के व्यू ला देख के संगवारी हो ऐसे लगत हवय कि बीए फाइनल ईयर भी बहुत दिन तक हाउसफुल चलने वाला हवय। थिएटर में हो सकत है कि मूवी के रिकॉर्ड ला तोड़ सकत हवय। तो संगवारी हो, असने असने वीडियो हमन के चैनल में आत रथे, त हमन के चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। अउ आप मन ला कौन सा नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, यहू ला कमेंट बॉक्स में कमेंट करके हमन ला जरूर बता दे रहा। फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में।